श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडा विचे नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी चैत्र नवरात्र पाचवा दिवस म्हणजेच पंचमी हा दिवस समर्पित आहे देवीचं पाचवं रूप स्कंद माता देवीच्या पूजेसाठी तिच्या मंत्रसाधनेसाठी ही देवी मातृत्वाची देवी म्हणून ओळखली जाते चला तर स्कंद माता देवीचा मंत्र मंत्रपठन करूया ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय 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 नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय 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 नमः ॐ स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय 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 नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय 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 नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवीस्कन्दमाताय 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 नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी देवीस्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दमाताय नमः ॐ देवी स्कन्दताय नमः ॐ देवी स्कन्दताय नमः ॐ देवी स्कन्दताय नमः ॐ देवी